जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो चुके, जो कि नाश्ता पानी बन चुके, अउ मरावी जी जा चुके अपन ड्यूटी। संगवारी हो, आप मन लगत हे कि कैसे दिखत हे, तो संगवारी हो, मोला ना अच्छा नहीं लगत हे, एकदम कैसे लगत हे, थोड़ा तबीयत मोर डाउन चलत हे, जैसे लगत हे एकदम से खुजलात हे। तो संगवारी हो, मैं तो वीडियो नहीं बना पात हूँ आजकल, तो बनाए ला भुला गे हूँ जैसे लगत हे। लेकिन अब रोज बनाहूँ संगवारी हो मैं वीडियो। तो संगवारी हो, मैं थोड़ा देर के बाद खाए के मन लगा भुजिया, भुजिया। मैं सोचत हूँ कि मैं अपन वेट थोड़ा कम कराऊँ। संगवारी, मैं अपन वेट कम करना चाहत हूँ, लेकिन कर ही नहीं पाऊँ। एक्सरसाइज तो करथों ना, लेकिन मैं ना कर ही नहीं पात हूँ संगवारी, वेट कम, वेट कम, वेट कम। अब मोला बुआ मन घर भी जाना है शादी में, ओकर छोटे बेटा के शादी होने वाला है संगवारी हो। तो मैं सोचत हूँ कि अपन वेट ला पूरा स्लिम कर लूँ, मतलब कि उतना भी स्लिम नहीं, जितना हो सके उतना स्लिम कर लूँ, के सोचत रहें संगवारी हो। तो बीच में मोर थोड़ा सा तबीयत खराब लगत हे, तब मैं करत एक्सरसाइज फिर भी आज कुछ ज़्यादा ही अच्छा नहीं लगत हे मोला, एकदम कुछ लगत हे ज़्यादा। तब बुआ मन कर शादी में जाबो, ओकर सेती मैं रोज एक्सरसाइज करथों संगवारी हो। अब मैं वीडियो तो बना नहीं पाता हूँ, लेकिन हाँ, मैं रोज एक्सरसाइज थोड़ा थोड़ा बहुत करता हूँ। आज मैं तो 5 बजे उठ गया हूँ। आप मन ला कुछ सुनाई देवत हे संगवारी हो। अभी हमन सरगांव में ही हन, अउ परसों समझ जावा कि परसों होली है, अउ लइका मन अभी धूल धड़ाका, मतलब कि गाना बजाना, पों सो सो जो भी करत हे, वो करत हे संगवारी हो। आवाज आवत हे ना, हमन जाबो अपन घर, कल जाबो संगवारी हो। फिर से आवाज आवत हे संगवारी हो। तेकर सेती लेकिन अब मैं अपन वेट कम करना चाहता हूँ, लेकिन खा जाऊँ। फिर से बोली कि ये दिन भर खाते रहते हैं। लेकिन सही बात संगवारी हो कि ना, मैं ये आज खा रहा हूँ इतना दिन बाद, मतलब कि नाश्ता करे के बाद उसमें मैं नहीं खात रहे हूँ। और का बोलूँ, कोई बताहा का कि मैं का टॉपिक में वीडियो बनाऊँ संगवारी हो? आप मन ला जे पता होही ते बताहा कि दीदी ये टॉपिक में वीडियो बना, त मैं कोशिश करूँ कि मैं वो टॉपिक से वीडियो बना के संगवारी। मोला ना एक्चुअली ना समझ नहीं आवत हे संगवारी हो कि मैं का बनाऊँ। अब लगथे कि मैं का बनाऊँ वीडियो, वीडियो का बनाऊँ करके लगथे संगवारी हो। तो वीडियो में अभी जहाँ तो होली की वीडियो बन जाही, ठीक है, ओकर बाद अउ कुछ वीडियो बन जाही। फिर मैं अपन बुआ मन घर चल दूँ शादी में संगवारी हो, तो शादी के तो मैं फुल मजा दूँगा आप मन ला, मतलब कि वीडियो के फुल, मतलब कि वीडियो दूँगा आप मन ला। मैं तो बहुत एक्साइटेड हूँ, मैं कब, मतलब कि शादी के, मतलब कि कब शादी में जाऊँ के संगवारी हो। कार्ड आही, कार्ड आही तब पता चलही कि कब का का होही ते हम, लेकिन शादी होही संगवारी हो, चालू हो गए उनकरो बुआ मन के शॉपिंग वगैरह। तो संगवारी हो, मैं हम महू अपन लिए कुछ कुछ ना शॉपिंग कर चुके हैं कि मैं अपन बुआ घर जहाँ शादी में ओकर बेटा के बारात जाहूँ, ताकि शादी में जहाँ इतना एंजॉयमेंट करूँ, ऐसे कि हम मैं है ना शॉपिंग मोर चालू हो गए संगवारी हो। शॉपिंग आधा तो कर चुके हैं, थोड़ा बहुत शॉपिंग मोर बचे है। तो हाँ, बाकी मोर शॉपिंग हो चुके है संगवारी हो। और आज नहीं बताऊँ मैं, जब मैं अपन बुआ मन घर जहाँ ना ते दिन बताहाँ संगवारी हो कि मैं का का शॉपिंग करूँ। और ना मोर सरप्राइज है तो इसने हो जाए। आप मन देख डरे होता, फिर से पुराना हो जाए संगवारी हो, तेकर सेती मैं नहीं दिखाना चाहता अभी। काबर के थोड़ा सा अधूरा है ना, तो ओला पूरा हो रही तब मैं आप मन ला दिखाऊँ। बुआ मन घर जहाँ शादी में तब दिखा संगवारी, हाँ। अउ अब मोर बहिनी कहत रहिस हे, दीदी मैं भी जाहाँ शादी में कहिके। त मैं कहा ठीक है, शादी में तो सब कोई आना त कथे, मोर एग्जाम है त मैं कैसे आहाँ दीदी कथे। त मैं बोले कि मैम से छुट्टी ले लेबे, ओखर बाद आबे, एप्लीकेशन लिख देबे। त बोला त ठीक है, मैं 6-7 दिन के छुट्टी लूँ। 6-7 दिन के छुट्टी लेके आ कहत रहिस हे। मैं कहा ज्यादा के मत लेबे छुट्टी, छुट्टी लेबे पर ज्यादा के मत लेबे, ऐसे के कहत रहा संगवारी हो। मैं हूँ काबर के मोर बहन चौथी पढ़त हे अभी, त मैं ओला कहत रहा कि 4 दिन की छुट्टी चल लेबे, आखिर जाके ओला एग्जाम ही दिलाना पड़ी। कल ही पढ़ना भी जरूरी संगवारी, त मैं कहा ज्यादा दिन की छुट्टी झन लेबे, ऐसे ही के त हव दीदी कहत रहिस हे। मैं कहा अभी थोड़ा तैयारी कर रही तो समय नहीं लगही कहत रहा, त हव ऐसे कहत रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, अभी तो मैं खात हूँ, गुजिया खात हूँ। हमर भाभी जी चल जाए ड्यूटी, मैं सो के उठे हूँ, थोड़ा सा लेटे रहा, मोला अच्छा नहीं लगत रहिस। मोला झाड़ू लगाना है, झाड़ू लगाना है, खाना बनाना है, सब्जी बनाना है, बर्तन धोना है संगवारी हो, पोछा लगाना, नहाना धोना है, कपड़ा तो पूरा काम है, काम है संगवारी हो। अगर ये मोर छोटे से वीडियो आप मन ला अच्छा लगही तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। और जेमन पहली बार देखत हो तिमन सब्सक्राइब करे ला झन भुलाहू संगवारी हो, जल्दी से जल्दी सब्सक्राइब करा भाई। और जेमन देखत हो तिमन मोर वीडियो ला, खात रहत है ना, ये लगत है कि मेरे जैसे लगत है, नहीं ना? संगवारी हो, जे मोर वीडियो ला फर्स्ट बार देखत, तो सब्सक्राइब करे झन भुलाहू, और ज्यादा से ज्यादा आदमी ला शेयर करे के कोशिश करे करा संगवारी हो, है ना? तो कोई मोर वीडियो ला देखे नहीं संगवारी हो, आप मन देखो मोर वीडियो ला, और जेमन सब्सक्राइब नहीं करे, तिमन सब्सक्राइब जल्दी से जल्दी करो संगवारी हो, है ना? तब मैं अच्छा, अभी मैं शादी में जाने वाला हूँ बुआ मन घर, तो मस्त धमाकेदार आही संगवारी हो। शादी के ये वीडियो आप मन से जरूर शेयर करो, लेकिन मस्त जल्दी जल्दी सब्सक्राइबर बढ़ावा संगवारी हो। सब्सक्राइबर की मतलब बहुत ही ज्यादा जरूरी है। जरूरी नहीं भाई, मैं दूसर के वीडियो देखते तो मोला लगती कि मोरो वीडियो भी बढ़ जाती, जैसे टाइप के संगवारी हो। हाँ तो संगवारी हो, ज्यादा बात नहीं करूँ, तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।